मांभाय् पुचः थौं लक्क जवान जुल, 25 दँ दत। थुकी थासय् मांभाय् पुचलं यक्व ज्याझ्वः याये धुंकल। थुकी छिकपिन्सं मूल्यांकन नं याना बिज्याःगु दयेमाः। अथे थौं ज्याझ्वः न्ह्याकेत जिं सभानायः जुया बिज्यायेत मांभाय् पुचः यलया नायः हनेबहःम्ह हेरारत्न शाक्यजुयात जिं थन दबुलिइ ब्वनाच्वना। थौं मांभाय् पुचःया न्ववादँ झी भाषाजवाः धर्माकृति धर्माचार्यजुया 116 दँ बुदिं लसताय् थौं थ्व न्ववादँ समारोहस छिकपिन्त ब्वने तयाः जिपिं तसकं लय्ताः। मांभाय् पुचः छपलाः निपलाः यानाः थौं 25 पलाःलय् थ्यनाच्वन। अय्सां नं जिमिसं निं झीथाय् झी नेवाःत, झी नेवाः भाय् ल्हाइपिं झन झन क्वहां वनाच्वंगु खनेदु। मुक्कं झीगु नेपालय् 13 लाख 24 ति झी नेवाःत दुगु मध्ये 35 प्रतिशतं नेवाः भाय् मल्हाये धुंकल। थ्व छगू झीगु भयावह ग्यानापुगु द्वय् थें जुयाच्वन। आः थ्वयात गथे यानाः पने? थ्व छगू झी सकसिनं चिन्तनीय विषय खः। चिन्ता यायेमाः, थुकी झीसं च्यूताः तयेमाः। उकिं मांभाय् पुचलं थुगुसी न्ववादँया लसताय् न्याता ज्या यायेगु तातुना, तातुना। छता, थ्व गु दँय्‌दसं धर्मादित्य सिरपाः हनाच्वना, इमिसं 15 क्वः बी धुन। थ्व 16 क्वः पालंनिसें, न्ववादंनिसें 15वःगु छर्का याना वनेगु याना। मेगु खँ, झीथाय् यलय् नेवाः भाय्, नेवाः जाति, नेवाः धर्म, संस्कृति, अले साहित्य व अय् ख्यलय् अनुसन्धान याना वंम्ह पण्डित हेमराज शाक्यजुयागु ध्वाता छगू नं थुगुसी थ्व हे दँय् त्वनेगु तातुना। उकिया निंतिं ज्याझ्वः, स्वीकृति कायेगु ज्याझ्वः नगरपालिकाय् वने धुंकल। व सायद थ्व हे दँय् वइ। मेगु खँ, जिमिसं 1123 निसें 1128 तक थुदँया नेवाः मस्तय्‌गु साहित्य सम्मेलन जिमिसं याना। व साहित्य सम्मेलन दिकेमाःगु अवस्थाय् वल, छाय्‌कि मस्त 150म्हय्‌क इमि याये माःबलय् निन्हु निन्हु याये माला वन। अले इमि व थासं स्कुल स्कुलय् जक याये माःगु। अले पिने गनं थ्यंगु पार्टी क्याटरिङ यायेथाय् याये माल कि जिमिसं भेटे याये मफुत। अय्‌जूगुलिं दिनाच्वन। आः थ्व नेवाः मस्तय्‌सं नेवाः भाय् मल्हात धाःसा झीगु भाय् ल्हाइपिं कन्हय् लिफः स्वयेबलय् सुं नं दइ मखु। उकिं थ्व छगू चिन्तनीय विषय खः। अय्‌जूगुलिं जिमिसं थ्व ज्याझ्वः न्ह्याका वनेगु थुगुसी तातया। थुकिया लागि छिकपिन्सं फुफुथे यानाः जिमिसं थ्व 10 लाख तकाया छगू कोष स्वनेगु तातुना। उकिं उकिया ब्याजं इमि दँय्‌दसं न्ह्याके फयेमा। अले मेगु झी मस्तय्‌त ब्वलंकीपिं मांपिं हे खः। मस्तय्‌त भाय् स्यनीपिं नं मांपिं हे खः। मांपिन्सं थःम्हं दुरुतुंकु तुंकु भाय् नं स्यनी। झीगु तःजि, लःजि, धर्म, संस्कृति, भाषा फुक्क हे स्यनी। अय्‌जूगुलिं थौं नेवाः मांपिन्सं थः मस्तय्‌त दुरुतुंकु तुंकु अथवा भतिचा खँ ल्हाये सइबलय् खय् भाय् स्यनीगु जुयाच्वन। थुकिं यानाः मस्तय्‌सं थःगु भाय्‌या खँग्वःत म्हसी मखु, लुमनी मखु, नुगलय् छाप लाइ मखु। अले इमिसं व हे भाय् ज्वनीबलय् धाःगु चाहिँ फु, लिसः बी सइ मखु। झीगु नेवाः पत्रिका ब्वनी मखु, नेवाः सफू ब्वनी मखु, अले इमिसं नेवाः साहित्य छु च्वइ? झीथाय् राष्ट्रिय अभिलेखालयय् दुगु द्वलंद्वः सफूत सुनां गुलय् स्वः वनी? उकिं थ्व छगू झीगु तःजि लजि नेवाः सभ्यता मदया वनी, न्हना वनी। थ्व यायेत झीसं मांपिन्त, जिमिसं मांबाय् पुचलं न्हिलाय् छकः मांपिनिगु पुचलय् पुचलय् वनाः का थ्व नि नेवाः भाय् ल्यंकेत थः मचायात कम से कम मांपिन्सं एसएलसी बी मत्यःतले, एसएलसी बिया च्वंतले तक मचा मांपिनिगु हे संरक्षणय् दयाच्वनी। अय्‌जूगुलिं मांपिन्सं छेँय् छता थःगु भाय् ल्हाकादिल धाःसा स्कुल कलेजय् ला नेपाली, अंग्रेजी, मेमेगु भाय् ला सय्‌का हइ। झीपिं नं यनि मचाबलय् छेँय् खय् भाय् माल ला। अय्‌सां झीसं खय् भाय् न्ह्याबलें वनाः हाले माःसां फु, धाये माःसां च्वये माःसां फु। उकी मचाबलय् भाय्, थःगु भाय् स्यनाः मेगु भाय्‌यात पंगलः जुइ मखु, मेगु भाय् मसइनि धन्दा काये म्वाः। उकिं थ्व मांपिन्सं थ्व भ्रम चीके माल। थ्व भ्रम चीकेत जिमिसं वंगु 71 सालंनिसें मांपिनिगु पुचलय् भाषा जागरण, भाषा चेतनाया ज्याझ्वः न्ह्याकाच्वना। अले मेगु छगू जिमिसं थ्व यनि ल्हूगु खाजलु मांबाय् पुचःया ख्वाःपौ धाःसां ज्यू, दँपौ, थ्व छगू नं निरन्तरता जिमिसं यायेगु तातुना। उकिं थ्व न्याता ज्या थुगुसी थ्व वहःदँया लसताय् जिमिसं यायेगु व छिकपिं न्ह्यःने पाफय्‌का, उकिं छिकपिन्सं जिमित न्ह्याः हुँ धकाः हःपाः बियादिसँ। अले यनि फुफु तिबः बियादिसँ। थुकिं जिपिन्त हौसला बढे जुइ। अले जिपिं न्ह्याः वनेत फइ धइगु छिकपिन्त खँ कनाः ज्याझ्वः न्ह्याकामित सुथां लाक। अले छिकपिं नं ज्याझ्वः सिमधःतले च्वना दीत इनाप यासें जिं मुँज्याया नायः आसन ग्रहण याये। सुभाय् दु सभानायः।